हैमोर्ध्वपुण्ड्रमजहं मकुटं सुनासं मन्दस्मितं मकरकुण्डलचारुगण्डं बिम्बाधरं बहुलदीर्घकृपाकटाक्षं श्रीवेङ्कटेशमजमात्मनि भावयेऽहम् निरुपमगुणसिन्धुर्नित्यलक्ष्मीसमेतो निखिलनिगमवेद्यो निस्तुलो वेङ्कटेशः निजचरणसमर्चासक्तभक्तौगलक्षी निवहतु हृदये मे स्वां विभक्तिं विदन्वन् अभयवरदहस्तां पद्मसिंहासनस्तां कनककमलयुग्मां प्रोल्लसत्पाणिपद्माम् अपरिमिततनुमध्यां कुम्भिकुम्भस्तनाढ्यां मृदुलजगनशोभां राज्यलक्ष्मीं नमामि। वामे भूमिसुता पुरस्तु हनुमान् पश्चात् सुमित्राहुतः शत्रुघ्नो भरतश्च पार्श्वतलयो वायुद्यादिकोणेष्वपि सुग्रीवश्च विभीषणश्च युवराट् तारासुतो जाम्बवान् मध्ये नीलसरोजकोमलरचिन्तामं भजे श्यामलम्। ॐ एकाक्षरं त्वक्षरिता हि सोमे हिरण्य जातीः मृडीन एकः त्वं विश्वभूर्ध्वोतपतिः पुराणः पर्जन्यजेको भुवनस्य गोप्ता विश्वे निमग्नः पदवीकवीनान् पञ्जातवेदा भुवनस्य नाथः अजस्त्वमग्रे स हिरण्यरेता यज्ञस्त्वमेवैकविभुः पुराणः प्राणः प्रसूतर्भुवनस्य यो निर्व्याप्तं त्वजादेकपदेन विश्वम् त्वं विश्वभूर्यो निरपागं सुगर्भः कुमार एकोऽभिषिकः सुधन्वा वितत्य बाणं तरुणार्कवर्णं व्योमान्तरे रश्मिमजगुं सुनाभिः तदर्ववेत्ता भुवनस्य गोप्ता नाभिर्जनानां जनिता प्रजानां प्रोतास्य होता विचितिः क्रतूनां प्रजापतिश्चन्दमयो निगर्भः सामैश्च साङ्गं विरजस्कवाहकं हिरण्मयं वेदविदां वरिष्ठम् यमद्वरे ब्रह्मविदस्तुवन्ति सामैर्यजर्भिः कृतविश्वमेव त्वग्स्त्रीमागस्त्वं च कुमार एकस्त्वगुम्भिकुमार्यण्डभूतस्त्वमेव त्वमेव धाता वरुणश्च राजा त्वं वत्सरोऽग्निर्यम एव शर्वः मित्रस्तु पर्णश्चन्द्र इन्द्रोदरुद्रस्पष्टा विष्णुः सविता गोपतिस्त्वं त्वं विष्णुर्भूतानि तत्राहुदैत्यस्वजावृतं जगदुल्बेन गर्भः त्वं भूद्भुवस्वगुह्यतेस्तु सोनस्वगं हिस्पजम्भोरुत विश्वतोमुखः य एवं नित्यं वेदयते गुहाशयं प्रभुं पुराणकं सर्वभूतकं हिरण्मयं बुद्धिमतां पराङ्गतिकं स बुद्धिमान् बुद्धिमतीक्षतिष्ठति। ॐ आत्माहार्षमन्तरबोध्रवस्तिष्ठा विचाचलिः विशस्वा सर्वा वाञ्छन् त्वस्मिन् राष्ट्रमधिश्रय इहैवैरिमाव्यदिष्टाः पर्वत इवाविचाचलिः इन्द्र इवेह ध्रुवस्थिष्ठेह राष्ट्रमुदारय इन्द्र एनमदीधरध्रुवं ध्रुवेण हविषा तस्मै देवा अधिब्रवन्नयं च ब्रह्मणस्पतिः ध्रुवाद्योर्ध्रुवा पृथिवी ध्रुवं विश्वमिदं जगत् ध्रुवाः पर्वता इमे ध्रुवो राजा विशामजं ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्च अग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं ध्रुवं ध्रुवेण हविषा विसोमं मृषामसि अधोत इन्द्रः केवलीर्वृषो बलिरतस्करतु संज्ञानं विज्ञानं प्रज्ञानं जानत विजानतु संकल्पमानं प्रकल्पमान उपकल्पमान उपक्लप्तं क्लुप्तं श्रेयोपसेज आदत्सम्भूतं भूतं चित्रः केतुः प्रभानाभान् सम्मान ज्योतिष्पागस्तेजस्वानातपग्गस्तपन्न वितपन्न लोचन रोचमानः शोभनः शोभमानः कल्याणः दर्शा दृष्टा दर्शदा विश्वरूपा सुदर्शना आप्यायमानाप्यायमानाप्याया सूनुतेरा आपूर्यमाना पूर्यमाना पूरयन्ति पूर्णा पौर्णमासी न कर्मणा नः प्रयजातनेन त्यागेनैके अमृतत्वमानशुः परेण नाकं निहितं गुहायां विभ्राजते यद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्थाः संन्यासयोग यतयः शुद्धषत्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे दहरं निपाप्मं परवेष्टभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यशग्रस्थं तत्रापि दहरङ्गगलं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यम् यद्वेदादोस्परः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परश्च महेश्वरः। ॐ स्वस्ति श्रीकल्पद्रुमकामकवीचिन्तारत्नविद्यरगदादिविस्तारकस्य देवासुरप्रस्थारकस्य
विविधग्राहकुमकुमायमानाभ्रङ्कटकल्लोलवेणितस्य मञ्जुलमञ्जरीकृतभेरणो मञ्जरीलालितस्य गङ्गादिनहातरङ्गे सङ्गसमुद्भूतमङ्गलभङ्गशृङ्गारकस्य सकलगुणाधारपजः पारावारस्य मध्यप्रदेशे हारणीहारपटीरकर्पूरप्रभा धगधगायमाणधवलद्वीपे सन्तानसन्ततोद्यानपरिवृते सन्ततामृतपरिपूरितपरिघावलयिते हिरण्यप्राकारप्रकाशमाने नवरत्नविचित्रविविधसौधवीधिविभ्राजिते वैजयन्तीकान्तिनिरन्तरगर्भोमण्डले दिव्यविलासविशास्त्रसङ्ख्याकीर्णवीधे विराजिते राशीकृताकण्डसौभाग्यनिर्मिते दिव्यनगरे श्रीमतिवैकुण्ठे विश्वक्सेनाधिप्रधानकिङ्करमन्दिरसन्दोहविस्तृते दुर्निरीक्षणविजयादिद्वारपालकसंरक्षितबहुळजनपरिवारस्य बहिरङ्गणचित्रविचित्ररत्नस्तम्भसहस्रभास्वत्तेजो विशेषविस्फूर्तितमहनीयसभामण्डपमध्यस्थ महासिंहासनाधिरूढस्य दिव्यस्त्रीवीज्यमाणचामरस्य ब्रह्मेन्द्राय त्रयस्त्रिंशत्कोटिदेवता सङ्घातघोरिणायमानसभासन्निवेशस्य परितः प्रवर्तते दिव्यस्त्रीनर्तनावलोकनसावधानचित्रस्य कन्दर्पकोटिदौन्दर्यधुर्यस्य उत्फुल्लपुण्डरीकविशाललोचनस्य बाहुविटपाविर्भूतशङ्खचक्रगदाभयवृतस्य अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियः पदे वृषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य आदिविद्यान्तरस्य अगणितानेक अर्चावतारस्वरूपस्य सकलदेवतास्वरूप श्रीभूसहित श्रीवेङ्कटेश्वरस्वामिनः प्रीत्यर्थम् अस्मिन् ग्रामे स्थितानां प्रजानां ब्राह्मणाः सर्ववर्णानां सर्वेषां भक्तजनानां च व्याधिचोरदुर्भिक्षनाशराजबाधादि सर्वोपद्रवशान्त्यर्थम् श्रीगणनाथने नमो नमो जय गणनाथने नमो नमो पार्वती बालक नमो नमो श्रीगणनाथने नमो नमो जय विघ्नेश्वर जय करुणाकर पार्वती बालक नमो नमो जय वागीश्वर गिरिजानन्दन गौरीतनया नमो नमो जय विघ्नेश्वर जय करुणाकर पार्वती बालक नमो नमो मत्स्यकूर्मवराह मनुष्य सिंह वामन इच्छ राम राम नाम इह बुद्धि कल्की कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुं करुणालोला कृष्णा कृष्णा कमनीयानन कृष्णा कृष्णा करिराजवरद कृष्णा कृष्णा वेणुविलोला कृष्णा कृष्णा कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम् मुरलीवादन कृष्णा कालियमर्दन कृष्णा देवकी नन्दन कृष्णा कृष्णा देवनिरञ्जन कृष्णा कृष्णा मुरलीवादन कृष्णा नन्दगोकुला पद्मकोमला मेघश्यामला कृष्णा कृष्णा मुरलीवादन कृष्णा अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभं कौन कहते हैं भगवान आते नहीं तुम मीरा के जैसे बुलाते नहीं कौन कहते हैं भगवान
आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं। कौन कहते हैं भगवान खाते नहीं, तुम बेर शबरी के जैसे खिलाते नहीं। कौन कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं। अच्युतम तन्द्रावयमनया पंकज सद्ब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यमिन्दुमौळे रैकात्म्य प्रकृति काञ्चि मध्यगताम् ऐन्दव किशोरशेखरमैदपर्यञ्चकास्ति निगमानाम् श्रितकम्पासीमानम् सिद्धिनित परमशिव धैर्यमहिमानम् कलये पाटलिमानं कञ्चन कञ्चुकित भुवन भूमानम् आदृत काञ्ची निलयाम् आद्यामारूढ यौवनाटोपाम् आगमवतं सकलिकामानन्दाद्वैत कन्दलीं वन्दे तुङ्गाभिरामकुचभरा शृङ्गारिताश्रयामि काञ्चिगतम् कारणपरचिद्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तव कोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीतिलकम् करधृतकोदण्डबाणशृणिपासम् कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चिनिलया मे चिरतर सुचरित सुलभा चित्तं शिशिरयतु चिरिसुधाधारा कुटिलगजं कटिलकुचं कुन्दस्मितकान्ति कुङ्कुमच्छायम् कुरुते विकृतिं काञ्च्या कुलपर्वत सार्वभौम सर्वस्वम् पञ्चसरशास्त्रबोधना परमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसीम्नि कुमारी काचन मोहयति कामजेतारम् मधुसूदरा विष्णु श्रीधरा पदकनं चिन्तयामि यूयं माधवा केशव मधुसूदरा कृष्ण विष्णु श्रीधरा पदकनं चिन्तयामि यूयं वामन गोविन्द वासुदेव प्रद्युम्न राम राम कृष्ण नारायणाच्युत वामन गोविन्द वासुदेव प्रद्युम्न राम राम कृष्ण नारायणाच्युत दामोदरानिरुद्धदैव पुण्डरीकाक्ष दामोदरानिरुद्धदैव पुण्डरीकाक्ष नामत्रयाधीश नमो नमो माधवा केशव मधुसूदना विष्णु श्रीधरा पदकनं चिन्तयामि नूयम् बमुना वेडले
కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవ్యోచరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవ్యోచరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే పాలలోచనము భయద్రోగ్రముఖము జ్వాలామయ కేసరములును పాలలోచనము భయద్రోగ్రముఖము జ్వాలామయ కేసరములును కాలరౌద్ర సంఘటిత దంతములు ఏలాగతి ధరించు కనిలిచే కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవ్యోచరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే ముడిబడి బొమ్మలు మూచిన ఊర్పులు గడగడ నదరిటి కటములను ముడిబడి బొమ్మలు మూచిన ఊర్పులు గడగడ నదరిటి కటములను నిడుదనాలికయు నిక్కు కర్ణములు నడయాల పురుపై వెలసే నిడుదనాలికయు నిక్కు కర్ణములు నడయాల పురుపై వెలసే కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవ్యోచరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే సకలాయుధమును సహస్రభుజములు వికటన కుంభులు వెసబూని సకలాయుధమును సహస్రభుజములు వికటన కుంభము విసబూని పెగలియగుచు శ్రీ వెంకటేశ్వరుడు ప్రకటపు దుష్టుల బంచించే నిదివో కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవ్యోచరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవ్యోచరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవ్యోచరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవ్యోచరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే పాలలోచనము భయద్రోగ్రముఖము జ్వాలామయ కేసరములును పాలలోచనము భయద్రోగ్రముఖము జ్వాలామయ కేసరములును కాలరౌద్ర సంఘటిత దంతములు ఏలాగతి ధరించు కనిలిచే కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవ్యోచరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే ముడిబడి బొమ్మలు మూచిన ఊర్పులు గడగడ నదరిటి కటములను ముడిబడి బొమ్మలు మూచిన ఊర్పులు గడగడ నదరిటి కటములను నిడుదనాలికయు నిక్కు కర్ణములు నడయాల పురుపై వెలసే నిడుదనాలికయు నిక్కు కర్ణములు నడయాల పురుపై వెలసే కదిరిన సింహుడు కంబమున
వెడలే విదితముగా సేవించెరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే సకలాయుధమును సహస్రభుజములు వికటన కుంభులు వెసబూని సకలాయుధమును సహస్రభుజములు వికటన కుంభము వెసబూని పెగలియగుచు శ్రీ వెంకటేశ్వరుడు ప్రకటపు దుష్టుల బంచించే నిదివో కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవించెరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే విదితముగా సేవించెరో మునులు కదిరిన సింహుడు కంబమున వెడలే